जनुआ बसाब कल भारी थाना पुलिस होके क्या है अधिकारी। मुर्मा जनुआ बसाब कल भारी थाना पुलिस होके कौनो अधिकारी। 24 घंटा हरदम कमरा में रखले रहे हथियार। केहू कहे अपराधी केहू कहे बदमाश मुर्मा जनुआ के जाने ला यूपी बिहार। केहू कहे अपराधी केहू कहे बदमाश मुर्मा जनुआ के जाने ला यूपी बिहार। खबर में बारे जाने इलाका ओकरा बारे में बारे केहू जे गलती से धरे लगा हटा टाइम ना लेला गोली मारे में। नामू छपल खबर में बारे जाने इलाका ओकरा बारे में बारे केहू जे गलती से धरे लगा हटा टाइम ना लेला गोली मारे में। हमके दिल में दाखेला अपना कहरेला हमसे प्यार। केहू कहे अपराधी केहू कहे बदमाश मुर्मा जनुआ के जाने ला यूपी बिहार। केहू कहे अपराधी केहू कहे बदमाश मुर्मा जनुआ के जाने ला यूपी बिहार। दारू के ठेका चलावेला लावेला बाहर से बंदूक मंगावेला लावेला शहर में करे सपलाई हथियार के हमरा के थर से घुमावेला। दारू के ठेका चलावेला लावेला बाहर से बंदूक मंगावेला लावेला शहर में करे सपलाई हथियार के हमरा के थर से घुमावेला। अनुज वीर जैसे अखिलेश के खाली चहलेला सरकार। केहू कहे अपराधी केहू कहे बदमाश मुर्मा जनुआ के जाने ला यूपी बिहार। केहू कहे अपराधी केहू कहे बदमाश मुर्मा जनुआ के जाने ला यूपी बिहार। जाने ला यूपी